माता मन के, है ना? काय? का होगे कथे? कहीं कांड होगे का ओकर? लंका कांड हे धुन सुंदर कांड हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान एती रहा, अंते तंते ल मत देखो। है नी? कइसे करबे, बिचारा मन सब छट्ठी में, सब बरा मरा जमा हे। है नी? इहाँ आटम बम फोरत हे। कइसे? ओकरे बर आहो भांचा, तोर ददा ल कोलिहा लेगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी माता के पूजा करो, वो देवी देवता सुते नहीं दाई ददा। जान सुन के हमन ओला सुताए के प्रयास करथन। अरे 1 रुपया पैसा घलो कोई पूजा स्थल में चल देथे लक्ष्मी पूजा के दिन, त वो जुआ खेले बर कहाँ के पैसा आ जाथे कथे। मतलब जे धन के हमन पूजा करत हन, तो 1 रुपया घलो धरे तहू ल ओकर राखबे। धन दौलत, है नी, चांदी सोना सब ला राख के पूजा नहीं करथन, वो सब लक्ष्मी के रूप हे। अउ सबो को पूजा होत हे, त अउ जुआ खेले बर कहाँ के पैसा निकल जाथे, ये कथे। त पूजा करत रही थी, वो घर वाली भेज देथे, जा फरा रोटी माला लानबे कहे, ओतकी जुआन चोराथे ओकर, धर जुआ खेले काम आही कहे। जे दिन हमन ला चोरी नहीं करना हे, ती दिन हमन चोरी करत हन, अउ जे दिन लक्ष्मी के दुरुपयोग नहीं करना हे नी, ती दिन हमन लक्ष्मी के दुरुपयोग करत हन। तब श्राप नहीं का भाई, आनंद थोरे दिही, लक्ष्मी आनंद होही का? अरे कम से कम एक दिन तो मोर सम्मान कर बेटा। उही दिन हमन अपमान करथन, अउ सौंहत काकर करा? अरे शंकर जी अउ पार्वती, उही गौरी अउ गौरा हे, अउ ओकर ओला सुता देथन। तोर आँखी ल मूंद, हमन रात भर हपटबो मारबो कहे। जेकर कर गलती नहीं करना हे, तेकरे कर करथन, त हमर जीवन में शांति आही का? नहीं आय। अब्बड़ कमाथन बहिनी, धरता धरेन परता पर, तोर छोकरा जरहा हे, तेल का करी? चोट्टा हा। ये बात, हमर शांति नहीं आय, तेकर कारण का हे? पहिली अब्बड़ उपज होत हे गा, पहिली पांच खाड़ी धान बोए ना, ते बाढ़ी दे दूसरा ला, अउ कोठी कोठी भराय रहा। मानथस? पहिली पांच खाड़ी घलोक बोए ना, तिकर मन घर जुन्ना खाए, अउ कोठी कोठी छबा हे, जुन्ना के जुन्ना उही दिन के उही दिन ओला फोरे अउ फेर भरे। अइ नहीं पांच, आज 10 एकड़ के जोतनदार घर एक कट्टा धान नहीं रहे, काबर? लेग लेग हरू हो जाथे, लेग ते हरू हो गे, दुखही लक्ष्मी हरू होही। आज बड़े बड़े किसान मन हमन एक कट्टा नहीं राखन पूजा करे बर। सोच ना रे भाई, जल्दी उधार ले लुआ, उधार भेज। पहिली कइसे करे? खरही रचन, खरही रचन तब, है नी? हाँ, खरही रचा गे, त गांव में बीड़ा चढ़ाए बिना, ठाकुर देव बीड़ा चढ़ाए बिना, वो खरही उझारन नहीं। अब कहाँ खरही मरी? वो उही दार नहीं जाओ ले। वो घर में तक एक दिन दिया नहीं जलाथे। कइसे? सोसाइटी में चल दी, तहन वो साहब बने रहिथे, ते मन अइसे जूता में अइसे रमानथे गा। हम देखे हन तब कहाथन भाई, अरे उही अन्न ल खा के ते जियत हस बाबू, जादा डिंगरई मत मार, कहीं पकड़ा जबे, है नी? अरे जे अन्न से दुनिया जियत हे, भगवान ह घलोक, है नी? वो चावल बिना अधूरा हे भगवान। सुदामा ल तीन लोक ल दे दी, है नी? वो मुट्ठी कनकी के सेती, अउ सइघो चाउर लेगती त कइसे होतिस कस? कनकी ल दे रही तेकर सेती तीन लोक के संपदा ल दे दूं कहात रहिसे, अउ सइघो चाउर ल एको मुठा धर के लेगे।